दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन। और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू परछादन, निमन मंखदन। और इन्ना एन निमन पिंजका संज्ञा गही पत्त नू जोक कत्थन तिंगोन, हाँ। तो एन तनिक उना तिंगा बेद्दोन का जे पिंजका संज्ञा गही जे सवाल मिनी निमा गे बचआ गे, तो क्लास 9, 10, 11, 12 अरा बीए अरा एमए जोक्खा नू हूँ गही सिलेबस नू हूँ इदिन पिंजकन सज्जका रई, हाँ। इदी संगे संगे जे कंपटीशन परीक्षा गुट्ठी मनी अइय्या हूँ संज्ञा गही पत्त नू मिनी। तो इन्ना एन निमन पिंजका गही पत्त नू तिंगोन, हाँ। तो हुरमी ती मुन्ध नाम अख़ोत का पिंजका संज्ञा नेकन बअनर, एन्दरन बअनर, अदी गही परिभाषा एन्दरा रई, हाँ। तो इसन लिखचका रई का एकअम मुन्ध आलस, आली, आलो मलता अड्डा गही नामिन पिंजका बअनर, हाँ। एकासे एकअम मुन्ध आलस, आली, आलो अरा अड्डा गही नामिन पिंजका बअनर। नमूद गे एन्दरा कार्तिक, परता, खाड़, राँची, पुथी। तो जैसे कि इसन पता लग्गिया का एकदन नाम पिंजका बअदत, हाँ। तो एन घोखदन का नीम बुझुरकर हन का पिंजका एन्दरन बअनर, हाँ। हुरमी ती मुन्ध नाम अख़ोत पिंजका गही डाड़ा, हाँ। तो इदी गही एकासे नाम टूड़ोत, पहिला जे मनो आद एन्देर नामे पिंजका, दूसरा गैरह पिंजका और तीसरा गोठ पिंजका और चौथा दरब पिंजका और पाँचवा मनगुन पिंजका, हाँ। तो अक्कु नाम हुरमिन जुदा जुदा ननर की अख़ोत। एकदन नामे पिंजका बअनर, एकदन गैरह पिंजका बअनर, एकदन गोठ पिंजका बअनर, एकदन दरब पिंजका बअनर और एकदन मनगुन पिंजका बअनर, हाँ। तो एरा नामे पिंजका, नामे पिंजका एकदन बओत, हाँ। एरा एका पिंजका ती एकअम मुन्ध मलता ओन्टे एकला आलोन नामे पिंजर टिपटिपउआ अख़तारई अदिन नामे पिंजका बअनर, हाँ। एका पिंजका जिस संज्ञा से मतलब किसी एक का मतलब एन्देर टिपटिपउआ अख़तारई अदिन एन्देर नामे पिंजका बअनर। एकासे जैसे कि कार्तिक आस रअस, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कार्तिक उराँवस गही पत्त नू नाम होरमत अख़दत का एन्देर आस एन्दरा ओन्टे खास आलस तलदस मला, अदिन नामे धरअर किम आलर अख़नर कानर, हाँ। तो कार्तिक, बुधु भगत, फिर बिरसा मुंडा, फिर गंगा ख़ोसरा, फिर फंसी टुंगरी, फिर अड़िया ख़ोसरा। तो एन घोखदन का नीम नामे पिंजकन बुझुरकर हन और इदी गही एन्दरा एन्दरा नमूद हिके, हाँ। अक्कु नाम अख़ोत गैरह पिंजका, हाँ। एरा एका नामे ती आ मदका गही ढेर आलोन अख़तारई अदिन गैरह पिंजका बअनर। एरा एका नामे ती आ मदका गही ढेर बग्गे आलोन पता लग्गी अदिन एन्देर गैरह पिंजका बअनर। इदी गही एन्देर नमूद। एरा परता, मन, अल्ला, अड्डो, खाड़, ओड़ा, पूंप, पुथी। एरा गैरह पिंजका, ख़द्दर, एका ख़द्दर, ख़द्दर, ख़द्दर नू होरमा ख़द्दर चेल बरओर, नेकअय नुम नामे धरअर की इसन पता मल लग्गा लगी। हाँ, परता, बगड़ू परता, का हिमालय परता, अन्ने तो मल्ला। मतलब परता बआ ख़ने ढेर बग्गे परतन नाम अख़आ ओंगदत, हाँ। अदिन इसन तिंगका रई, हाँ, अड्डो, एका अड्डो, सौना अड्डो का गोला अड्डो का बछा अड्डो, एन्ने तो मा मला नामे अख़तार अड्डो, अड्डो एन्दरा आ मदका, अड्डो गही कै ठो जे रंग रूप चाहे नामे आद एन्दरा ढेर बग्गे आलोद पता लग्गा लगी। ओड़ा, एन्देर अदी गही नामे धरअर की तो मा मला बाचका रई मला। या बरओ का ढेर बग्गे ओड़ा, हाँ, पूंप, गेंदा पूंप, का सरई पूंप, अन्ने गा नामे मल्ला चिच्चका, इया तो पूंप बाचका रई, पूंप नू तो ढेर बग्गे पूंप बरओ और इसन नमूद रई पुथी। पुथी नू हूँ एन्देर ढेर बग्गे पुथी, एन्दरा कहानी पुथी, का नाटक पुथी, का कविता पुथी, का उपन्यास पुथी, ई तो पता मा लग्गा लगी। तो इदिन नाम गैरह पिंजका एन्ने मनी, हाँ। एरा गोठ पिंजका। एका पिंजका ती एकअम गोठ अख़तारई अदिन गोठ पिंजका बअनर। गोठ, गोठ बआ ख़ने अदिन नाम एन्देर समूह, झुंड, आलर गही झुंड, हाँ। तो एरा, एका पिंजका ती एकअम गोठ अख़तारई अदिन गोठ पिंजका बअनर। हाँ, एकासे गोठ पिंजका गही नमूद एकासे मना ओंगी? जतरा, बैसकी, फौद, पेठ, इबड़ा एन्दरा। जतरा नू हूँ एलो ओन्टे आलस तो मा केरका रअस जतरा। और ये जतरा नू ढेर बग्गे आलर केरका रहचर, केरकानर। जतरा हिके तो होरमा आलर मला कालोर। पेठ, पेठ बजार हिके, मतलब बजारन कुँड़ुख़ मानी शब्द नू एन्देर पेठ बअनर, हाँ। तो पेठ नू तो होरमर सौदा पति खेंदा कानर मला, तो आलर गही एन्देर झुंड पता लग्गा लगी। और एन्देर फौद, फौद यानी कि भीड़, हाँ। तो भीड़ फौद रई यानी कि आलर गही भीड़ रई। तो एन्दरा गोठ पिंजका इसन अख़तारआ लगी, हाँ। एरा दरब पिंजका अक्कु नाम अख़ओत चौथा, हाँ। दरब पिंजका, एका पिंजका ती दरब आबो आलोन अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर, हाँ। दरब आबो आलो यानी कि द्रव्य, जे एन्देर द्रव पदार्थ यानी कि अदिगी रूपे नाम बदलाआ ओंगदत, हाँ, अदिन पता लग्गी, हाँ, एकासे। द्रव, द्रव यानी कि ओन्टे आलो, जैसे कि ईद ओन्टे पेन हिके, अगर इदिन नाम एन्दरा पिघलोत और इदिन गही नन्ना रूपे चिओत होले ईद हूँ द्रव नू चेल बरो। मुदा इदिन नाम नन्ना रूपे मल चिआ ओंगदत, मुदा नाम नमूद गे सोना रूपा गुट्ठिन अख़दत का, जैसे कि सोना, सोना मनी अदिन नाम गलाबअर की अदी गही सांचा दूसरा चिआ ओंगदत, चाँदिन हूँ गलाबअर की अदी गही सांचा चिआ ओंगदत। अंगे ना दरब पिंजका गही एन्दरा नमूद एन्दरा एन्दरा मनो, सोना, रूपा, अम्म, इसुंग, घिउ। एरा अम्मन नाम ख़त्तअदत चिदत ख़ेख़ेल नू का आद ओन गुसनुम रई, आद एका अज्जु अड्डा ख़क्खरई अज्जुम आद एन्देर फैलारनुम काली। अन्नेम इसुंगन हूँ अगर नाम ख़त्तअदत चिदत होले आद हूँ एन्देर आद फैलरआ हेलरी। अन्नेम घिउवन हूँ एकासे गरम अड्डा नू तुन्ददम चाहे ख़त्तअदम होले आद एन्देर पिघलारआ हेलरी, आद तंग्है रूपन बदलआ हेलरी, हाँ। इदिनुम दरब पिंजका बाचका रई, हाँ। अक्कु नाम अख़ओत मनगुन, पाँचवा मनगुन पिंजका, हाँ। एका पिंजका बक ती एकअम जिया आबो आलो मलता बेगर जिया आबो आलो गही गुन अख़तारई अदिन मनगुन पिंजका बअनर। जिया आबो आलो, यानी कि सजीव या तो फिर निर्जीव, एकअम आलो गही गुन, अदी गही एन्देर गुन रई, आद पता लग्गी, अदिन मनगुन, मन नाम अख़दत मने मा लग्गा लगी गुन। अरे एरा ना फलनस इवंदा दव कछनखरदस, आस गही इवंदा दव गुन रई। नाम बअदत मला तो अदिनुम इसन याद नन्ना गही चाड़ रई, मनगुन पिंजका। मन एन्देर बआ लगी, आस गही गुन एन्देर बआ लगी, अदिन इसन बुझुरना गही चाड़ रई, हाँ। तो एरा गुन अख़तारई अदिन मनगुन पिंजका बअनर। एकासे नड़ी, कीड़ा, लूर, मेच्छा, इम्बा गुट्ठी। एरा नड़ी, नेकअनुम नड़ी रई होले आस गही चेहरा महुरारका एथरआ लगी। तो एन्देर आस गही गुन पता लग्गा लगी मला का आस गही नड़ी रई। नेकआ गेम कीड़ा लग्गा लगी, कीड़ा ती आस छटपटरआ लगदस चाहे चींख़ा लगदस होले एन्देरा आस गही जिया उल्ला एन्देर रई, आस गही कीड़ा लग्गा लगी, आद पता लग्गा लगी, आस गही जिया उल्ता गुन अख़तारआ लगी। आंगे ना इसन मनगुन पिंजका गही नमूद रई। नड़ी, कीड़ा, लूर, आस गही मेद्दो बग्गे रई, मेच्छा फलनस मेच्छा रअस, अगर नीकी मेच्छा रअनर तो का आसिन नाम खंडर की सन्नी नना ओंगदत मला मला। तो अदिनुम इसन अख़तारआ लगी। हाँ, इम्बा, टटख़ा पानी होले इम्बा लग्गी का नाम अदिन जबरई तिस्सा नना ओंगदत मला मला। तो इसन पता एन्देर अदी गही टटख़ा गही गुन पता लग्गा लगी। हाँ, तो एन घोखदन का नीम पिंजकन दव लेकन बुझुरकर हन। पिंजका तो होरमा आलरिम बचतअनर, आंगे ना एन औंदा दव ती बचतअना गही चिहुट मल नंजकन, हाँ। मुन्दा एरा इसन नमा गे मेन्ता एकासे ख़क्खरी। एन सिंपली तेंगोन क्लास 9 गे मेन्ता एकासे मेनी। एरा एन्ने लेखा मेन्ता मेना ओंगी। पिंजका एकदन, पिंजका एन्दरन बअनर अरा पिंजका गही डाड़ा ए गोटंग मनी। 9 क्लास गे एन्ने लेखा मेना ओंगी, लेकिन 10 क्लास गे एकासे मेन्ता मेनो। पिंजका एन्दरन बअनर, पिंजका गही ए गोटंग डाड़ा मनी, अदी गही नमूद संगे टूड़ा एन्ने लेखा बरई, हाँ। तो एन घोखदन का नीम इदिन टूड़ा ओंगदर दव ले, हाँ। और अन्ने संगे संगेम जे कंपटीशन क्लास गुट्ठी मनी होले आर गे एन्देर एकासे मेन्ता गुट्ठी मनी, आर गे जोक भारी ओत्था मनी, जैसे कि चाजा गे ची लगो, नामी पिंजका इया नू एन्दरा मनो, गहरा पिंजका इबड़ा नू एकदा मनी, गोठ पिंजका इबड़ा नू एकदा हिके, ऑप्शन चिओ निमा गे और मेन्ता गही उत्तारा अइय्यम रओ अदिन चाजना मनी, हाँ। अन्नेम दरब पिंजका गही एन्दरा हिके नमूद अदिन टूड़ा गे मेना अंगी, मनगुन पिंजका एंगता तली अदिन हूँ मेना अंगी, हाँ। तो ई लेखा मेन्ता निमा गे मेनी। तो एन घोखदन का नीम पिंजका गही पत्त नू दौ लेकन अख़दर हअन, लेकिन मुन्दा एन निमन रिवाइज नन्ता गे इन्ना बचताचकन, हाँ। तो एन घोखदन का नीम बुझुरकर हअन और मा हूँ बुझुरकर होले एंगन माफे ननके चिके और फिर दौ लेकन बचता गे हूँ, अगर मल बुझुरकर होले दौ लेकन बचता गे एम्है मेन्ने बार की हूँ कमेंट ननके, ताकि एन घोखोन का एंगा गे और चिहुट नन्ना चाही और दौ लेकन बुझाबअना चाही। तो एन घोखदन का नीम अगर मेन्ता मेनो पिंजका ती तो नीम दौ लेकन टूड़ा ओंगदर, हाँ। तो जे तैयारी गुट्ठी नन्दर आर चिहुट ननके वीडियोन दौ लेकन एरना गही का एकदा गही नमूद एन्दरा मनो और एकदा गही उत्तारा एन्दरा मनो अदिन चिहुट ननके, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, एंग्है वीडियो निमा गे दौ लग्गो होले लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके और कमेंट ननके का नीम और एन्दरन बचआ बेद्दर, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, होरमारिन ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और होरमारिन एंग्है सौंसे जियन ती दौ माखा।